छत्तीसगढ़ महतारी के पावन कोरा में बसे ए पावन अउ पुनीत ग्राम बाना, अउ यहाँ के पवित्र माटी में वसुंधरा ममतामय, करुणामय, वात्सल्यमय महतारी मन अपन जीवन के अद्भुत अनुभव बतइया परम सम्मान यहाँ के बुजुर्ग सियान, परम श्रद्धेय, ये धर्म के मंच ला अपन गुरतुर भाखा में संजो के रखइया, ये मानस मंच के सारथी आदरणीय संचालक गुरुदेव भागीरथी बन के, निषाद राज के वट बन के, ये मानस गंगा ला पावन धराधाम में धारा प्रवाह में प्रवाहित करइया यहाँ के आयोजक परिवार के भैया मन ला एक मोर छोटे से आवाज ला अपन माइक्रोफोन के जरिए कोस अंचल तक पहुँचइया माइक ऑपरेटर महोदय, हमर कार्यक्रम ला टीवी प्रसारण के माध्यम से या मोबाइल के माध्यम से छत्तीसगढ़ के कोना कोना तक पहुंचाने वाला कैमरामैन भैया, ये भारत के भविष्य, छत्तीसगढ़ के भविष्य, ये धर्म के मंच के तले खेलत कूदत नाचत गावत छोटे छोटे बाल गोपाल, मोर प्रचंड महाकाली जंगलिहा मानस परिवार, ग्राम केवटी टोला, उत्तर बस्तर कांकेर के नीरा अबोध लइका मन के डहर ले आप सबो संत के श्री चरण में सादर प्रणाम हे, नमन हे, स्वीकार करव, स्वीकार करव। आज देखव ए पावन ग्राम बाना ब्रह्मलोक बरोबर लागत हे। आज ए पावन ग्राम में मृदंग अउ नंगारा बाजत हे। अजी नाम जेकर सरस्वती, वो हर ब्रह्मा के बेटी हे। संगीत कला के देने वाली अउ विद्या के खेती हे। जेकर दिए ले राग रंगीला अउ कोयली कस वानी हे। अजी जेकर दे ले राग रंगीला, ओ कोली कस वाणी हे। सब ऋषि मुनि के वरदानी अउ देवता मन के ज्ञानी हे। कलश में जइसे दिया बत्ती के बड़ महत्व हे, पूजा करे के बेर अगरबत्ती के बड़ महत्व हे। जइसे हमर भारत देश में राष्ट्रपति के बड़ महत्व हे, जइसे सांझे बेरा चाय में चाय पत्ती के बड़ महत्व हे, जइसे सेमी अउ गोभी में धनिया पत्ती के बड़ महत्व हे, जइसे माता मन के पैर में पैर पट्टी के बड़ महत्व हे, वइसे संगीत कला में माता सरस्वती के बड़ महत्व हे। आओ यात्रा करन किष्किंधा कांड, एक सरस्वती वंदना के बाद प्रेम से बोलो राजा रामचंद्र की जय। रागी राहिनी के वो देवैया, तोर सरगम मोला दे दे। राग राहिनी के वो देवैया, तोर सरगम ला दे। रागी राहिनी के वो देवैया, तोर सरगम मोला दे। राग राहिनी के वो देवैया, तोर सरगम ला दे। तोर सरगम ला दे, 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 तोर सरगम ला दे। दाई तें वीणा के बजैया, तोर सरगम ला दे। राग राहिनी के वो देवैया, तोर सरगम ला दे। बड़े बड़े देवता मन लगावय तोर ध्यान ला। लगावय तोर ध्यान ला, लगावय तोर ध्यान ला, लगावय तोर ध्यान ला, लगावय तोर ध्यान ला। बड़े बड़े देवता मन लगावय तोर ध्यान ला। लगावय तोर ध्यान ला, लगावय तोर ध्यान ला, लगावय तोर ध्यान ला, लगावय तोर ध्यान ला। पीतल को कंचन बनते हमने देखा है, अजी मिट्टी को चंदन बनते हमने देखा है। जो लूट के खाया करते थे साधुओं को, ऐसे डाकुओं को सज्जन बनते हमने देखा है। बड़े बड़े देवता मन लगावय तोर ध्यान ला। लगावय तोर ध्यान ला, लगावय तोर ध्यान ला, लगावय तोर ध्यान ला, लगावय तोर ध्यान ला। दाई तेंह लाज के बचैया, तोर सरगम ला दे दे। राग राहिनी के वो देवैया, तोर सरगम ला दे। राम लखन सिया जानकी आज सपनों में देखा। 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 सपनों में देखा मैंने अपनों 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 में देखा। जय बोलो जी हनुमान की, आज सपनों में देखा। राम लखन सिया जानकी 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 आज सपनों में देखा। अतुलित बल धामम भीम शराभ देहम। दनुजु बन कृशानुं ज्ञानिनाम गर्गज्ञम। सकल गुण निधानम वानराणामधीशम। रघुपति प्रिय भक्तम वात जातम नमामि। दाई हो, भैया हो, सबसे पहले आप सब ला बता देना उचित समझबो, हमर जो गांव हे केवटिन टोला, उत्तर बस्तर के आदमी अन, अउ दिखत घलो हबो भुंजहा भुंजहा बस्तरिहा, बरोबर बताए के जरूरत नहीं। हमन अपन कांकेर बस्तर ला छोड़ के नांदगांव जिला, दुर्ग जिला, बालोद जिला, धमतरी जिला, रायपुर जिला, बेमेतरा जिला, अन्य जिला में जब राम कथा के यात्रा में जाथन, ओ डहा के मंडली वाला मन ला का कबे, गांव वाला मन तक कहे शुरू कर देथे, "ओ दे रे जंगलिहा बस्तरिहा मन अउ आगे।" बहुत प्रयास करेन बस्तर पीछे छूट जाए, लेकिन का लटक गिस ते भगवान कसम आज तक समझ नहीं आए। जिहां जाबे तिहां उत्तर बस्तर, अबे हमर बस्तर में रखे का चीज हे दाई? छत्तीसगढ़ के चातर रजिया मन तो अपन खेत खार ला बेच के हमर बस्तर में जाए बर मरथे। छत्तीसगढ़ चातर राज के आदमी अपन 1 एकड़ खेत ला 5 लाख रुपया में बेचथे, अउ हमर बस्तर में जाके 1 लाख रुपया में 5 एकड़ खेत लेथे। वो 5 एकड़ खेत में ज्यादा धान होही ते ज्यादा पैसा कमाबो कहिथे। फेर अइसे नहीं होय, राखेच का हे गा बस्तर में पथरा अउ लकड़ी के सिवाय हे। कहावत भी हे भैया, आइन बस्तर मरिन भूख, अउ लकड़ी पान के अड़बड़ सुख कथे। फेर मैं कथों हमर जीवन धन्य हे कि वो बस्तर के माटी में जनम धरे का। मोर बस्तर के माटी जइसे केशकाल के घाटी, मोर बस्तर के माटी जइसे केशकाल के घाटी, घाटी में बसे हवे तेलिन सती मैया, अइसन सुग्घर बस्तर के हवय मोर भुइयां। उही बस्तर में बसे हवे कांकेर के किला, बस्तर में लोहा बनथे तेला कथे बैलाडीला, ग्राम हमर केवटिन टोला हवय कांकेर जिला। मोर बस्तर के माटी मैं तोर कतका करंव बखान वो, सुत उठ के बड़े बिहनिया तोर चरण में करंव प्रणाम हो। तोर दिए ये जीवन दाई, तोर हरन संतान हो। तोर कोरा म उपजे दाई, कोदो कुटकी अउ धान हो। मोर बस्तर के माटी में 36 कोटि देवी देवता के धाम हे। आवव अइसन बस्तर ला मोर बारंबार प्रणाम हे, बारंबार प्रणाम हे। आवव, आज ये पावन ग्राम बाना में बड़ा उम्मीद लेके आए हन। दोहा क्रमांक 8 किष्किंधा कांड ला प्रसाद के रूप में पाए हन। इही प्रसंग के बारे में आप मन से करबो चर्चा। अउ राम भजन गाए मा नइ लागय कोनो खर्चा, राम भजन गाए मा नइ लागय कोनो खर्चा। बहु छल बल सुग्रीव करी, अउ हिय हरा भय मान। अउ मारा बाली राम तब, अउ हृदय माझ सर तान। बड़ा ही मार्मिक प्रसंग है। किस, किस, किस मतलब, किस मतलब बेंदरा, अइसे किस, किस मतलब बेंदरा, अउ किस मतलब पप्पी घला होथे। किस मतलब पप्पी घला होथे, अउ किस मतलब बानर, अउ कांड मतलब किन संत मन घटना, किष्किंधा, संत मन किष्किंधा के शाब्दार्थिक अर्थ निकालिन। किसने किसको कांधे पर बिठा के कहाँ तक ले गया? किसने किसको कांधे पर बिठा के कहां तक ले गया, अर्थात ऋष्यमूक पर्वत के समीप से भगवान राम छोटे भाई लक्ष्मण जी महाराज को हनुमंत लाला जी ने अपने कांधे पर बिठाकर महाराज सुग्रीव के पास तक ले गया। दूसरा, किसने किसको कितना जोर से दौड़ाया, मोर बांटा के प्रसंग कहाथे, बाली ने सुग्रीव को इतना जोर से दौड़ाया, बाली ने सुग्रीव को इतना जोर से दौड़ाया कि सुग्रीव अपने प्राण का रक्षा करते हुए वो ऋष्यमूक पर्वत में जाके छुप गया। कारण कि बाली कुछ श्रापवश उस पर्वत के समीप में नहीं जाता है। अउ कांठ मतलब के संत मन घटना, कोन जनी काकर सन का का घटना घटे हे, आप अउ हमला मिलके चर्चा करना हे। बाबा जी महाराज बताए के प्रयास करिस भैया, सुग्रीव अउ बाली दूनों झन अइसे भाई, जिकर मित्रता, जिकर प्रेम, जिकर प्रेम वर्णन नहीं किया जा सके, इतना प्रेम रिहिस दूनों भाई में। लेकिन वो प्रेम पता नहीं कुछ कारणवश अइसे कोन सा विडंबना आइस जीवन में कि दूनों भाई के प्रेम अलग होगे। अभी कहात रिहिस ना भैया, संगठन में इतना शक्ति हे, अउ जब परिवार टूट जथे ना, बिखर जथे, ओला जोड़ना बहुत मुश्किल होथे। कइसे का? एक ठक लकड़ी ला पट ले टोर देबे, एक ठक लकड़ी ला पट ले टोर देबे, अब एक बोझा बंधा हे ले तो टोर के बता कथों, हैं? एक बोझा लकड़ी ल टोर देबे एके दारी, अब एक एक करके वो लकड़ी ल निकाल दे, वो लकड़ी ल टोर देबे, बस इही गति परिवार के हे। अगर परिवार बिखर जाए, एक एक आदमी करके टूट जाथे। अब परिवार अगर संगठन रहे, मजाल हे कोई तोड़ने वाला पैदा हो, बताए। ए हे संगठन में शक्ति हे। अब आज सुग्रीव अउ बाली के परिवार में अखंडता हो गई, अउ अखंडता के कारण भाई भाई जुदा हो गए। भाई भाई अलग हो गए। अब भाई भाई कइसे अलग होए? सुग्रीव जी महाराज ला बाली हे तेन दौड़ा दौड़ा के प्राण के भय दिखा के बाली ला भगा दिस किहिन का। अउ दूसरी बात, सुग्रीव जी महाराज ला बाली हे तेन प्राण के भय दिखा के भगाए के बाद सुग्रीव के जो धर्म पत्नी हे, बाली हे तेन अपन दासी बना के रख लिस, दूसरा बात चोरा के रख लिस। अउ कहना शाब्दार्थिक अर्थ में ये हे दाई, अइसन जे चोरी करथे, कोनो आदमी जे चोरी करथे, ओला आज तक कोनो इनाम मिले हे? चोरहा आदमी ल कोनो इनाम मिले हे? कि इहाँ के मन देथो? जे चोरी करथे तेला कोनो इनाम मिले हे आज तक? कोनो अवार्ड मिलथे? लेकिन जे चोरी करथे तेला अइसे अवार्ड मिले हे, जे चोरी करथे ओला अइसे अवार्ड मिलिस। कइसन चोरहा ला, हैं? काकरो छोकरी, काकरो डोकरी ल चोरी करबे त तोला अवार्ड मिलही, हैं? काकरो घर के इज्जत ला चोरी करबे त तोला अवार्ड मिलही जी, हैं? चोरी अइसे कर कि दुनिया में तोर सम्मान बन जाए, अइसे चोरी कर। कइसे चोरी करना चाहिए? चार झन चोरहा मन हा आधा रात के चोराय ल जात रहिन। चार झन चोरहा मन हा आधा रात के चोराय ल जात रहिन हे। चोराय ल जात रहिन त आधा रात के बेरा में पंडित प्रदीप मिश्रा के कथा ल सुन के महाराज हा शिव मंदिर ला साफ करके 12 बजे घर आत रहिस। शिव मंदिर ला साफ करके घर आत रहिस। आत रहिस त चोरहा मन रस्ता म संघर गे गा। महाराज ह देख पारिस, "कहाँ जात हो अतिक रात के रे?" "का करबो महाराज, खर्चा पानी नइ हे त चोराय ल जात हन।" चोरहा मन महाराज ला देखिन अउ कथे, "अगर महाराज ला हमर संग नी संघारबो जी, त गांव में महाराज बता दिही, एमन चोरी करे ल जात रहिन कहिके। एकर सेती महाराज ला हमर संग चोरहा म शामिल किया जाए, हैं? महाराज ला हमर सुद्धा शामिल किया जाए।" महाराज ला संघेर डारिन गा चोरहा मन चार झन। चार झन आदमी, पांच झन होगे। महाराज सन में चार झन चोरहा मन, पांच झन होगे। चोरी चोरी करे के नियत से गिन, चार आदमी गिन, पांच झन। महाराज सन एक झन बहुत बड़े साहूकार के घर में नींगे चोराए बर। जइसे घुसिन, चोरहा मन के आदत पर गे रहय, ए खोली ल ओ खोली नींगे। बड़े झन आदमी साहूकार काकरो टीवी ल देखत हे, एक झन कथे टीवी ल धरूं, एक झन कथे अलमारी ल धरूं, एक झन कथे कूलर ल धरूं। सब झन अपन अपन चोरी के सामान तैनात करिन। एक झन ल अमरा डरिस अलमारी के लाकर में खोल के पइसा, ओ कथे मैं पइसा ल धरूं। अब बिचारा चोर मन चार झन अलग अलग खोली में नींगे, महाराज ह कभू नी जाय चोराय ला, थुथुर मुथुर करत उकर पूजा खोली में नींगे, बता, हैं? राजा महाराज साहूकार मन के पूजा खोली में नींगे थुथुर मुथुर करत। अब पूजा खोली में का सामान रथे बता? अगरबत्ती, गुलाल, ठिन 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 घंटी। महाराज देखिस चोरहा मन सन चोरी करे ला अउ चोरी करे ला हंव, मैं तो बदनाम होई गेंव चोर मन सन। अउ चोरा के नी लेगहूं त का मतलब ददा? हैं? चोरा के नी लेगहूं त का मतलब? त पूजा खोली महाराज के जात नींगे, काला लेगहूं चोरा के? देखिस गुलाल, चल टिकली च लगाय काम आ जाही। फेर 10 रुपया बर का नियत खराब करहूं अइसे किहिस, हैं? 10 रुपया गुलाल बर का नियत खराब करहूं? अउ का सामान हे कहिके देखिस ते 5 रुपया के अगरबत्ती, ये 2 मिनट में गुंगवा जाथे, तेला का करके लेगहूं? अउ देखिस घंटी, अइसन के त मोर झोरा म तीन चार ठन भराय होही, अइसे किहिस। घंटी ल देखिस, अइसन के त मोर झोरा म तीन चार ठन भराय हे। देख पारिस महाराज हा, शंख माढ़े रहय, पूजा खोली में शंख माढ़े रहय। महाराज देख पारिस शंख ला, महाराज कथे, "बस, इही ह मोर काम के लइक हे रे," अइसे कहिके। इही ल चोरा के लेगहूं, इही सामान के मोर कर काम रही ददा। शिव मंदिर में सुबह कुन फूंके के काम आही। फेर महाराज सोचथे, लेगे बर लेग जाहूं, अउ लेगे के बाद बाजी तब तो ठीक हे, अउ नी बाजी त एकर ले एकर उपयोग ला इहिंचे करके देखा जाय ना, अइसे किहिस। हाँ, बाजी त तो ठीक हे चोरा के लेगे के बाद, अउ नी बाजी त काय मतलब चोरी करके लाने, तेकर ले एकर उपयोग किया जाय। कइसे? पहले इस्तेमाल करो फिर विश्वास करो, अइसे किहिस। हाँ, धरिस शंख ला, जोर से फूंकिस महाराज हा। शंख के ध्वनि इतना जोर से, गांव भर के मन चेत गे, राजा चेत गे, चार झन चोर पकड़ा गे, महाराज तक पकड़ा गे। महाराज कथे, "इंकर नाव लेके आ रहेंव ददा, ये मैं अपन चोरी करे ल नी आ रहेंव, चार झन चोरहा मन के नाव लेके आ रहेंव।" राजा अउ महाराज के बीच में चार झन चोर ला आजीवन कारावास होइस अउ महाराज ला इनाम दिए जाइस। महाराज, चोरी अइसे करे दुनिया में कि चार झन चोर ला चोरहा छ पकड़वा दिस, हैं? चार झन चोर ला चोरहा छ पकड़ा दिस, हैं? अइसन चोरी होना चाहिए तोर जइसे। अइसे वो महाराज ला चोरी के इनाम मिले, बता, चोरी के अवार्ड मिले हे, हैं? लेकिन ओ चोरी के अवार्ड नी मिल सके, जे काकरो इज्जत के ऊपर हाथ डाले, जे काकरो लक्ष्मी के ऊपर हाथ डाले। आज मानस के प्रसंग के माध्यम से दाई सुग्रीव के पत्नी ला बाली हे तेन छीन के अपन दासी बना ले। सुग्रीव जी महाराज ला बाली भय से, हैं, मार मार के भगावत हे। प्राण के डर के कारण ऋष्यमूक पर्वत के किनारे में निवासरत कौन? सुग्रीव जी महाराज परमात्मा राम छोटे भाई लक्ष्मण जी महाराज से भेंट होके मित्रता के रचना करिन। मित्र बने के बाद परमात्मा राम पूछिस सुग्रीव ला, "महाराज, ये पर्वत में कइसे हस? ते तो जानत हस का कारण से ये जंगल में मैं घूमत हों।" सुग्रीव जी महाराज परमात्मा राम ला एक मित्र होय के नाते बतिस, "हे प्रभु, जे भांति से ते जंगल में घूमत हस ना, अपन धर्म पत्नी मा भक्ति के वियोग में, ठीक उही प्रकार से महूं अपन पत्नी के वियोग में तड़प तड़प के ये ऋष्यमूक पर्वत में हंव।" कइसे? मोर पत्नी रिहिस महाराज, जेला मोर भाई, बड़े भाई बाली, मोर पत्नी ला छीन के ले जाके दासी बना के रख दे हे। इही वियोग मोर हे। अउ ठीक हनुमंत लाल महाराज किहिन का, ठीक जे प्रकार के तोर दुख हे ना भगवान, भगवान ला किहिस, जे प्रकार के तोर दुख हे ना, उही प्रकार के सुग्रीव दुख हे। अउ कइसे एके दरी के दुख हे? तोरो घरवाली नइ हे, अउ एकरो घरवाली नइ हे, मतलब दुनों झन के दुख एके बरोबर हे। त एकर सेती कइसे दुनों झन ला महाप्रसाद बदा देथन ददा, मित्रता करवा देथन, अउ दुनों झन एक अउ दूसरा के दुख ला, सुख ला साथ में निभाओ। अउ मित्रता करवा दिस अग्नि के साक्षी रख के। फिर भगवान राम आदेश करिस सुग्रीव ला, सुग्रीव जा अउ जाके पुनः तोर भाई ला रण क्षेत्र में युद्ध बर ललकार। पुनः सुग्रीव जी महाराज बाली ला रण क्षेत्र के मैदान में युद्ध बर ललकारे। बाली हे रणधीर महायोद्धा, बाली रणधीर योद्धा। बाली असन अउ कोनो बलवान रिहिन संसार में? कोनो बलवान रिहिन संसार में बाली बरोबर? नी रिहिस। रावण असन ला बाली ह 6 महीना ला अपन खनखोरी में चपक के राख दे रिहिस, बता। रावण बरोबर महाज्ञानी, 18 पुराण, छह शास्त्र, 27 उपनिषद, नौ व्याकरण के ज्ञाता वो रावण। तेला अइसे अपन खनखोरी में 6 महीना चपक के राख दे रिहिस, बता, टस मस नी होइस। ओ रणधीर योद्धा बाली, जेला सुग्रीव जी महाराज युद्ध बर ललकारे, अइसे घमासान युद्ध दोनों भाई में। सुग्रीव अउ बाली में इतना घमासान युद्ध, पटक पटक के बाली हा सुग्रीव ल मारिस, बता, पटक पटक के इतना मारिस, जइसे हमर बस्तर में चिटरा ल पटक पटक के मारथे, बता। बाली हा सुग्रीव ला इतना पटक पटक के मारिस, जइसे हमर बस्तर के मन चिटरा मुसवा ल पटक पटक के मारथे, बता। काय बर? खाय बर। वो तो हमन नाना, हमन सौभाग्यशाली अन, जे राम कथा के यात्रा में जुड़े हन। हमर असन कई नौजवान असने पड़े हे बस्तर में, उनकर कुछ काम नइ हे। 400 रुपया दूहूं, चल गोदी खने ले, अइसे कबे ना, मरे में नइ जाय हो। अब एक ठन मुसवा के लाड़त में तीन ट्रैक्टर पेरा लेके झन फेंक दिही, मैं बतात हंव। अउ कमाय ल चल रे कबे त नइ जाय हो। अब एक ठन मुसवा के लालच में तीन ट्रैक्टर पेरा लेके झन फेंक दिही। धरिस गुल्हेन, बान धरिस धनुष बान, निकल गे कहाँ? अउ जंगल, अउ वो चालू करथे का? हम तो जाथन जंगल जंगल चिटरा धरे ला। अरे हम तो जाथन जंगल जंगल चिटरा धरे ला। अउ आगी बारी रबे नोनी मुसवा मुदे ला। हम तो जाथन जंगल जंगल चिटरा धरे ला। हम तो जाथन जंगल जंगल चिटरा धरे ला। अउ आगी बारी रबे नोनी मुसवा मुदे ला। सायरी लोरी लोराय रे ला रे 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 ला। अइसे बस्तर के आदमी जे चिटरा मुसवा खवैया, जंगल झाड़ी के रेंगैया, चिटरा मुसवा के खवैया। जइसे चिटरा ल पटक पटक के मारथे ना, तसने बाली हा सुग्रीव ला धरती में पटक पटक के मारिस। सुग्रीव ह थर्र खा गे, प्राण के डर के मारे भागत भागत राम करा गिस। किहिस महाराज, मोला त अइसे लागथे ते मोर महाप्रसाद नो हस। कइसे? भेजे रहे जा लड़बे कहिके, जाके लड़ेंव, अतिक मोर मार के खावत ले ते कइसे करत रहे बता? का करत रहे? भगवान राम किहिस सुग्रीव, पहिली का बताय रहे? भगवान राम पूछिस ना, कइसे आत हस? सुग्रीव एके ठन निर्देश करिस, का? पटक पटक के मार खात ले का करत रहे? आज तो मोर काल पुर गे रिहिसे। हाँ, आज तो बाली के हाथ ले नी बाँचे रहतेंव। मोला तो रणक्षेत्र में बाली संहत काल बरोबर लागत रहिस ददा। लटपट छोड़ा छोड़ी भागे हों। भगवान राम एके बात किहिस सुग्रीव ला, सुग्रीव, पहिली में बाली ल का बतात रहे? भाई बतात रहे। पहिली का किहिस सुग्रीव हा? बाली मोर भाई ए। भगवान राम किहिन सुग्रीव ला, पहिली बाली ला का बतात रहे? भाई बतात रहे। अब रणक्षेत्र के मैदान से जब भाग के आए, दूसरा बात, बाली ला काल बतावत, अब बिल्कुल समय आ गे हे। जब भाई बतात रहे ना, कोनो चारा नइ बनत रिहिस मारे बर, अब ओला काल बतात हस। सुग्रीव जी महाराज ला भगवान राम किहिस, भैया, दुनों झन के चेहरा ना, बाली अउ सुग्रीव के, एकेच बरोबर, बिल्कुल सेम टू you कहना चाहिए, एक कलर। भगवान राम किहिस, सुग्रीव, बाली अउ तोर में तिल भर के अंतर नइ हे, अउ पहचाने में मोर से गलती हो गे। भगवान असन ला पहचाने में गलती हो गे सुग्रीव ला। कइसे? धोखा खा गे वहू हा, धोखा खा गे, नी पहचान पाइस। कइसे धोखा? वो तो स्वयं परमात्मा हे, जेकर जीवन में क्षण मात्र बर भोरहा हो गे भैया, नी पहचान पाइस। हम अउ आप तो जीवन दाई, हमर अउ आपके जीवन में भोरहा होना निश्चित हे। ए धोखा खा गे, भगवान भोरहा हो गे। कइसे भोरहा? ए तबला बजात हे ना टूरा, ए हमर कर तबला बजात हे ना, ए दे, ए डहा देख ना जी, इंकर घर के बहू टूरी के नाम भागो बाई, पूछ ठगत होते। इंकर घर के बहू टूरी के नाम भागो बाई। हमर गांव कोनो बस्तर आए हो? बस्तर आए हो? के झन आ हो? हमर गांव डहन आके देखबे, मैं तो यूं कहंव, अरे अनार अंगूर क्यों खाते हो, कभी चार तेंदू खा के देखो। अनार अंगूर क्यों खाते हो, कभी चार तेंदू खा के देखो। अरे यूरोप इंग्लैंड क्यों जाते हो प्यारे, कभी बस्तर आके देखो, कभी बस्तर आके देखो। हमर बस्तर में आके देखबे, जंगल झाड़ी पथरा के मारे ठिकाना नहीं हे। हमर गांव हा, हमर गांव में इतना भालू हे, 7 बजे के बाद हमन घर ले नहीं निकलन, चाप दिही अइसे का। हमर गांव इतना भालू, ए टूरा मन के कुकरी खोली में कपाट नहीं हे एकरे, बिना कपाट के कुकरी खोली गा। मुंदेरा 5 बजे टूरा हा कुकरी ल ढील दूं भगवान, अइसके खोली डहा गिस, बिना कपाट के कुकरी खोली। बड़े जना भालू ह नींग के तान तपड़ देख सुते रहय, बताओ गा। ए टूरा देखिस मुंदेरहा भालू ला, ए ददा, अइसे कि डर के मारे पच ले मयार में चढ़ गे, अउ मयार में चढ़ के चिल्लइस हा, भागो, भागो, अइसे। एकर घर बहू हा, मोही ला चिल्लात हे का वो कहिके, काय वो, काय वो कहा। जिही खोली म भालू निंगे रहय, तिही खोली म एकर घर बहू घला जाके निंगे जा। जे खोली म भालू निंगे रहय, तिही खोली म एकर घर बहू जाके निंगे। अउ एला कथे, त ते कहाँ हस पिंटू के पापा? अइसे किहिस। ए कथे, अहद में मयार में चढ़े हंव। एकर घर बहू कथे, त ते त कुकरी ढीले ला आए रहे, तोला का डर पर गे मयार में चढ़े हस? अइसे किहिस। ए टूरा कथे, खाल्हे डहर ला तो पहिली देख, अइसे किहिस। खाल्हे डहर एकर घर बहू देखिस, बड़े जन भालू सुते रहय। त ए टूरा ल कहा एकर घर बहू हा, त पहिली ल नी बताते, अइसे कथे। ए टूरा कथे, मैं तो बड़ बेर के कहत हंव, भागो, भागो कहिके किस बता। ए होथे जीवन के भोरहा, ए होथे जीवन में भ्रम। क्षण मात्र बर ओ सर्वेश्वर ईश्वर ला भोरहा हो गे, पहचान नहीं पाइस कि ये सुग्रीव हे कि ये बाली हे। क्षण मात्र बर जीवन में भ्रम हो गे। किहिन भगवान सुग्रीव ला, महाराज, मैं दोनों भाई ल पहचान नहीं पात हंव। अब मारों त मारों कइसे? बाली ल मारत कहा तोला पर जही, हैं? मोर हाथ ले अलहन हो जही। एकर से अच्छा स्वयं परम पिता परमात्मा सर्वेश्वर विश्व आत्मा राम सुग्रीव ला अपन पहचान बर अपन स्वर्ण माला ला निकाल के सुग्रीव के गला में डाल दे हे अउ जाके बोलिस, जा अब बाली सन युद्ध कर, काबर पहचान के रूप में ये माला ला तोला चढ़ा देंव। अब बिल्कुल वो समय ही हे, वो वक्त ही, समय ला देख के हे, बिल्कुल अपन बाण के प्रहार बाली के ऊपर कर दूहूं। भगवान के आदेश होइस दाई, सुग्रीव जी महाराज पुनः बाली ला वो रण क्षेत्र के मैदान में ललकारय। अउ कइसे ललकारय? एक छोटे से भजन ला आधार मानत मानस के यात्रा। प्रेम से बोलो राजा रामचंद्र की जय। लोयो रे ला रे रे ला रे ला, रे रे लोयो रे ला रे रे ला, रे रे लोयो रे ला रे रे ला रे ला, रे रे लोयो रे ला रे रे ला रे ला। रे रे लोयो रे ला रे रे ला रे ला हो, रे रे लोयो रे ला रे रे ला रे ला। ये जिम्मेदारी ने जोहर लाग लाग हो आया, जिम्मेदारी ने जोहर लाग लाग हो आया, जिम्मेदारी ने जोहर लाग लाग हो आया। रे रे लोयो रे ला रे रे ला रे ला, रे रे लोयो रे ला रे रे ला रे ला, रे रे लोयो रे ला रे रे ला रे ला, रे रे लोयो रे ला रे रे ला रे ला। चुपे चुपे बैठे हो, जरूर कोई बात है। ओंघासी आत हे कि जमहासी आत हे? दाई हो, ताली बजाए से संत मन तीन ठन फायदा बताए हे। मैं कथों सुन ले, बाद में मत कहू बस्तर ले भालू वाला मनइन हो, ताबीज नी दिन अइसे कहिके। अउ कतिक ले बजाही जी बिचारी मन ह ताली, दू दू दिन के बजाए में ओकरो हालत खराब हो जाथे। कइसे? रामायण वाला मन कुराथे त संचालक ह बजाए ल कथे, संचालक कुराथे, फेर रामायण वाला मन के बजाए ल कथे। ताली बजाई के मारे बिचारी मन अइठ गे हे, ताली बजाई के मारे सब बिचारी मन अइठ गे हे। रामायण वाला मन के हलाकानी के मारे पीछे में जाके बइठ गे हे। अब हमन तो सुबह 9 बजे पहुंच गे रहेन इहाँ, सुबह 9 बजे पहुंच गे रहेन गांव में, अउ राम कथा चलत हे, कतरो झन रामायण सुनत हे, कतरो झन ला चना बूट खवई फुरसत नइ हे, बता, हैं? कतरो झन ला चना बूट खवई फुरसत नइ हे। मैं नइ कहंव मत खाव कहिके, खाना चाहिए, काबर चना बूट सेहत के लिए लाभदायक होथे। लेकिन यो अजी राम नाम के यहाँ लूट है अउ लूट सको तो लूट। राम नाम के यहाँ लूट है अउ लूट सको तो लूट। अरे ताली सभी बजात रहो अउ खा के चना बूट। कइसे? ताली बजाए से आदमी के जीवन में तीन ठन फायदा। पहला फायदा, जे हाथ ल अइसे आगू डहन करके ताली बजाही ना, ओकर आँखी कर घुनघुट्टी माछी नइ झूमे, अइसे टार ददा लदगाट साग मार जबो कहिके। ताली बजाए से दूसरा फायदा, जे हाथ ल अइसे उठा के ताली बजाही दाई, वो आदमी जीवन में कभू भोकवा नइ होय। ताली बजाए से तीसरा फायदा, जे हाथ ल अइसे उठा के ताली बजाही मोर महतारी, वो आदमी ला जिंदगी में कभू लोकवा नइ होय। अब विचार कर लेव, कोन कोन ला भोकवा के मरीज बनना हे, कोन कोन ला लोकवा के मरीज बनना हे। ये पावन ग्राम बाना म बार बार 108 ला परेशान करना हे का? मैं कथों कोई कहीं के मरीज मत बनो, बस ताली बजाओ, अब ये सत्संग के लाभ उठाओ। जेकर दू ठन हाथ हे ना, हाथ ला उठा के ताली बजाना हे, अउ जेकर हाथ नइ हे, तेकर बर क्षमा प्रार्थी हों। लइका वाली मन के छोड़, रामायण वाला मन कहत कहिके हुरहा कोई जोश में चर्रा चर्रा शुरू कर दे। अब ए डहर लइका बुलक के भसुड़ांग ले भुइयां म गिर गे त रामायण वाला के बदनाम हो जाही। त लइका वाली के छोड़, अउ जेकर हाथ नइ हे तेकर छोड़, अउ जेकर दू ठन हाथ हे दूनों हाथ ला जोड़, अउ जयकारा के साथ ताली बजाओ का। अउ री री लो यो रे ला रे रे ला रे रे ला, री री लो यो रे ला रे रे ला। री री लो यो रे ला रे रे ला रे ला हो, री री लो यो रे ला रे रे ला रे ला। ये पुरखा यो रे ला रे ला रे ला, री री लो यो रे ला रे ला रे ला हो, री री लो यो रे ला रे ला रे ला, री री लो यो रे ला रे ला रे ला हो, री री लो यो रे ला रे ला रे ला, री री लो यो रे ला रे ला रे ला हो, री री लो यो रे ला रे ला रे ला, री री लो यो रे ला रे ला रे ला हो, री री लो यो रे ला रे ला रे ला, री री लो यो रे ला रे ला रे ला हो, री री लो यो रे ला। लखन सिया रामचंद्र की जय। कतरो झन के दिया जलत हे, कतरो झन के बूझ गे हे। कतरो झन के दिया जलत हे, कतरो झन के बूझ गे हे। ओ काकर लइका दाई उही करा सूत गे हे। आवव, पुनः अवलोकन मानस केंद्र में बाबा जी महाराज का बताए के प्रयास करिस भैया। बाली और सुग्रीव में रणक्षेत्र के मैदान में भयंकर युद्ध हे। भगवान राम किहिन जा, पुनः जा अउ युद्ध बर बाली ला ललकार हे। बाली ला ललकारिस सुग्रीव जी महाराज रणक्षेत्र के मैदान में। बाली रणधीर योद्धा निकल गे गदा धर के। रण के क्षेत्र में अइसे भयंकर युद्ध चले। बाली के मार के मारे सुग्रीव के हालत फेर खराब होगे, बता। कतरो झन रामायण सुनत हे, कतरो झन भटकत हे। कतरो झन रामायण सुनत हे, कतरो झन भटकत हे। माइक ला बढ़िया बना न यार, बार बार अटकत हे। बाली रणक्षेत्र के मैदान में सुग्रीव ला इतना मारिस, इतना मारिस, सुग्रीव के प्राण छूटने वाला रिहिस हे। भगवान राम जेकर छुपे आके भगवान ला किहिस, महाराज, एकरे बर भेजे रहे, मार खवाए मोला, हैं? मार खात ले कहाँ जा रहे बता? मारहूँ कहिके रहे, पेड़ के आड़ लेके बइठे हे। बाली ल कथे भगवान राम, जब तक काकरो मौत नइ आए, कइसे? जब तक वो समय नइ आए, जब तक मौत नइ आए, कोनो चीज संपूर्ण पूर्ण नइ हो सके, इंतजार करे ल पड़थे। आज उही समय के इंतजार रहिस मोला, वक्त के इंतजार रहिस मोला। जइसे सुग्रीव जी महाराज पुनः बाली संग युद्ध करे, परमात्मा राम वो समय जान के, वो क्षण जान के एक बाण के प्रहार काकर ऊपर? बाली के ऊपर करिन। किहिन का, अउ बहु छल बल सुग्रीव तब, अउ हिय हारा भय मान। बाली ला जीते बर सुग्रीव बहुत प्रकार के छल बल करिस, बहुत प्रकार के, लेकिन नइ सकिस जीते ला। अंततः सुग्रीव जी महाराज हिय हारा भय मान, अपन आप ला हार मान गे। नइ सकिस लड़ाई में बाली ला। अंततः सुग्रीव बाली के साथ रणक्षेत्र के मैदान में अपन आप ला हार मान गे। अउ हार मानिस तब भगवान राम देखिस, अब तो मोर सेवक के ऊपर बिल्कुल कृपा करना चाहिए। सेवक दुख में हे, समय आ गे। तब भगवान राम एक बाण के प्रहार बाली के ऊपर करिन। किहिन का, अउ मारा बाली राम तब, अउ हृदय मांझ सर तान। भगवान राम एक बाण के प्रयोग करिस, बाली के सीना में जाके वो बाण लगे दाई, हृदय मांझ सर तान। बाली के हृदय में परमात्मा राम के बाण लगे। जइसे बाली के हृदय में भगवान राम के बाण लगे, बाली हे तेन रणक्षेत्र के मैदान में घूमते घूमते कहाँ ये धरती में गिर पड़े। कारण गिरना बाली के अहंकार। जीवन में अहंकार कभी झुकना पसंद नहीं करता है। बाली ला कितना समझाइन, तारा समझाइस महाराज, जेकर रामचरित्र मानस में सबसे डरपोक पात्र है तो है कौन? जे सबसे ज्यादा डर, वो हरे सुग्रीव। सबसे ज्यादा डरपोक पात्र सुग्रीव अउ सबसे ज्यादा डरपोक राजा इंद्र। दू झन अइसे पात्र हे जे इतना डर्राय, पहली तो इंद्र, दूसरा में सुग्रीव। बाली ला तारा अनेक प्रकार के समझाइस महाराज, जेकर बल पाके ये डर्राथे ते सुग्रीव लड़े ला आथे, वो कोनो साधारण मानव नहीं हे, वे सर्वेश्वर विश्व आत्मा राम हे। ये जगत के कल्याण के कारण, जग कारण तारण भव भंजन धरनी भार, की तुम अखिल भुवन पति प्रभु लीन्ह मनुज अवतार। ये संसार के भार ला हरण करे बर वो स्वयं ईश्वर हे, नर के रूप में नारायण अवतार ले हे भैया, ओकर से युद्ध करना अनुचित हे, ओकर से लड़ाई करना बेकार हे, व्यर्थ काल मत बजा महाराज, अभी भी वक्त हे, समय हे, मान जा कहना, लेकिन बाली माने बर तैयार नहीं हे। बाली ला अनेक प्रकार के संकेत के माध्यम से समझे, जैसे अभी के समय में निकलथे ना, जे गाड़ी चलात रथे ते मन नी माने, तिकर बर सिग्नल के सिस्टम लगे। कइसे? रायपुर जाबे ना, सिग्नल के सिस्टम, जब घर ले कहि के जाबे ना, दाई बाप हा मत जाए कर रे, अब्बड़ जोर से मत चलाए कर, कितना समझाथे हमर नौजवान मन ला। कइसे जी? कितना समझाथे, हैं? 30-40 में चलोगे तो बार बार मिलेंगे। क्या? अरे 30-40 में चलोगे तो बार बार मिलेंगे। अरे 120 में चलोगे तो सीधे हरिद्वार मिलेंगे, सीधे हरिद्वार मिलेंगे। घर के मन समझाथे जोर से मोटरसाइकिल मत चलाए कर। सिग्नल वाला पुलिस वाला पंडरी पुलिस मन संग लाथे, हैं? सिग्नल नी तोड़ना हे। ओसने बाली ला कई झन समझाइन, सिग्नल के माध्यम से समझाइन, शास्त्र के माध्यम से समझाइन, अध्यात्म के माध्यम से समझाइन, नारी भावना के माध्यम से समझाइन, पतिव्रता धर्म के माध्यम से समझाइन, लेकिन बाली ला समझ नहीं आइस। कारण अहंकार, अउ अहंकार जीवन में कभी झुकना पसंद नहीं करता है। अउ जे समझ जाए, समझ जाए। कइसे? हमर इहाँ हमर बाबूजी हा मोला किहिस, ए साल तोर डोकरी दाई ला कांकेर लेग जाते रे, एकरे नाम में धान ला बेचथन ते पइसा एकरे खाता म आथे, अइसे किहिस मोला। दिसंबर में धान बेचेन त तोर डोकरी दाई ल बइठार के लेग जा कांकेर, एकरे खाता म पइसा आथे बेटा, निकालही तहां लानबे कि। दाई ल बइठारेंव मोटरसाइकिल में कांकेर ले गेंव। जिंदगी में मोटरसाइकिल में दाई मोर संग नी बइठे रिहिसे, पहिली बार बइठार के ले गेंव। अउ दाई कभू जालो नहीं मोर संग कांकेर। मैं बाईपास बर ले जाए छोड़, बीच रोड बर ले गेंव। घड़ी चौक में सिग्नल क्रॉसिंग हे, जेकन घड़ी चौक हे बस स्टैंड के आगे में, छोटे मस्जिद के सामने, बिल्कुल सिग्नल चौक में पड़ेंव। सिग्नल ला नी जाने दाई हा, का माध्यम चलथे इसके। गाड़ी ल बीच में आगू म रोकेंव, दाई कथे, "काबर रोकथस रे? बीच सड़क में ओती गाड़ी मोटर आथे, हमला ठेस दिही त," अइसे कहे। पीछू डहा ले, "अरे नी ठेसे ना।" "नहीं दादा, ते बीच में काबर रोक दे?" कहिके गाड़ी ल पच ले कूद दिस जा। मैं गाड़ी, अब मैं कहाँ भागों मोटरसाइकिल ला छोड़ के? दाई पच ले कूद दिस गाड़ी ले, खड़े हों, अउ कूद के रेंग दिस गा। ट्रैफिक पुलिस वाला खड़े रहय, ट्रैफिक पुलिस वाला कथे, दाई ला, दाई, दाई कथे रुक, दाई हा नी सुने, रेंग दिस, "ए दाई," अइसे किहिस। नीच सुनिस गा, बीच रोड ला क्रॉस कर दिस अइसे ही, आधा बीच में बाचे रहय। पुलिस वाला सीटी मारिस, सीटी मारिस तब ले नी सुने। भागत भागत जइसे अब डोकरी तो गयो रे किहिस, हाथ ला टप ले धरिस अउ लानिस पुलिस वाला हा। हमर दाई ल कथे, "दाई, सिग्नल के लाइट ला जलात हों, नी दिखे का वो?" दाई कथे, "का करबे बेटा, 60-65 साल के उमर में आँखी नी दिखे रे, तोर लाइट कहाँ दिखही मोला?" अइसे किहिस। पुलिस वाला कथे, "सिग्नल के लाइट ला जलात हों, तोला नी दिखे का?" हमर गा दाई कथे, "60-65 के उमर में ये आँखी नी दिखत हे, तोर लाइट कथे करा दिखही।" पुलिस वाला कथे, "ठीक हे, सिग्नल के लाइट नी दिखत हे त ठीक हे, त ये बता, एक ला सीटी ल कोन कहाय, सात-आठ सीटी मारे हों तेला नी सुने का वो, भैरी हो गे अइसे कहाय।" हमर दाई कथे, "का करबे बेटा, जब 17 साल के रहेंव रे, एके सीटी म पलट जांव, अब 70 साल के हो गेंव, तोर सात सीटी नी सुनाय।" ए होथे माध्यम समझाए के। आज हर जगह आदमी ला समझाए बर कोनो शास्त्र के प्रमाण हे, कोनो अध्यात्म के प्रमाण हे, कोनो शक्ति के प्रमाण हे, कोनो सिग्नल के प्रमाण हे, लेकिन युद्ध के मैदान के पहले माता तारा बाली ला कितना समझिस महाराज, वो परम पिता सर्वेश्वर विश्व आत्मा राम हे, वो प्राण के भी प्राण हे, जेकर से युद्ध करना उचित नहीं हे। वो स्वयं नर के रूप में नारायण के अवतार हे प्रभु, ये संसार में जेकर ताकत ला लेके बाली लड़े बर आहे ना, कोनो साधारण पुरुष नहीं हे, वो सर्वेश्वर विश्व आत्मा राम हे। लेकिन बाली माने नहीं, बाली हे तेन परमात्मा के बाण हृदय में लगे, धरती में गिर पड़े दाई। अउ जइसे धरती में गिरे हे बाली हा, किहिन का, अउ परा विकल महि सरके लागे, पुनि उठि बैठि देखि प्रभु आगे। अउ श्याम गात सिर जटा बनाए, अउ अरुण नयन सर चाप चढ़ाए। बाली के हृदय में परमात्मा राम के बाण लगे हे। धरती में गिरे के बाद वो बाण ला पकड़े हे परमात्मा राम के, उठ के बइठ गे हे। परा विकल महि सरके लागे। ये धरती में मुड़ी के भार मुड़ भसरा गिर गे। अउ उठ गे, उठिस, उठ के जब देखिस ना, अब पुनि उठि बैठि देखि प्रभु आगे। बाली जइसे उठिस दाई, उठ के देखिस तो सामने में साक्षात्कार परमपिता परमात्मा राम के दर्शन। अब जब दर्शन होइस विराट रूप में, सौंहत अगर कोनो, कइसे कोनो सौंहत देख डारबे, अकचका जाबे नहीं बता, हैं? देखे नहीं रिहिस बाली भगवान ला, नहीं देखे रिहिस जी, पेड़ के आड़ में भगवान खड़े रिहिस, सब मारिस बता। ये बता, सौंहत कोई ला ते सोचे नहीं हस, तइसन तोला मिल गे दृश्य, अदृश्य रूप में, हैं? साक्षात दर्शन, तब कइसे करबे बता? एक झन आदमी हा यमराज ला रोज के कहे कथे, डोकरा गरीब आदमी हे, हैं? हमू ला लेग जाते भगवान, बने बने लेगथस, हमी ल काबर छोड़ दे हस संसार में, अइसे कहे कथे। रोज के ओसनेच कहे कथे, हमू ला लेग जाते भगवान, काबर इहाँ राखे हस संसार में। हलाकानी होगे यमराज ह ओकर मारे। एक दिन सनसन सनसन आइस कथे, हैं? अउ आके जे रोज के कहे ना, हमू ला लेग जाते भगवान, अइसे कहिके, तेकरे आगू म आके खड़े होगे कथे। त लेग जाते कहे, ते ह पूछिस कथे, ते कोन अस जी? बताइस कथे, मैं यमराज हूँ। त काबर आय हस? रोज रोज के कथस का जी, हमू ला लेग जाते भगवान, हमू ला लेग जाते कहिके, तो लेगे बर आहूँ कहे कथे। तब ओ कहवइया कहे कथे, हव भाई, हम तो गरीब आदमी हन, मजाको तक नहीं कर सकन, अइसे कहे कथे। जब कोनो सौंहत काल खड़े हो जाए, सौंहत राम खड़े हो जाए, ओ समय के दृश्य अलग हो जाथे, ओ समय अलग हो जाथे। जइसे बाली धरती में गिरिस, गिर के उठ के बइठिस, उठ के जइसे बइठिस तो श्यामल गात सिर जटा बनाए, अउ अरुण नयन सर चाप चढ़ाए। परम पिता परमात्मा के शरीर हे श्यामल हे, हैं? श्यामल गात सिर जटा बनाए। आज भी देख मोहनी मूरत ला एकर, श्यामल शरीर हे, हैं? 14 साल के वनवासी में बेस, हैं? जटा मकुट के बराबर लगे हे दाई, अउ अरुण नयन सर चाप चढ़ाए, हैं? चाप जेला धनुष के बाण रखथे ना, तेला तरकस कथे। का कथे? तरकस। तरकस कहाँ रथे? हमेशा पीछे में, हैं? अइसे पीछे में तरकस हे। भगवान राम धनुष ल पकड़े। चाप काला कथे? धनुष में जे डोरी लगे रथे ना, रस्सी, जेन ला चाप कथे। भगवान राम बिल्कुल जइसे बाली ला मारे हे, उही वेग में, हैं? तरकस पीछे में बंधे हे। भगवान राम एक हाथ में धनुष पकड़े, एक हाथ में धनुष के चाप ला पकड़े हे। किहिन का, अरुण नयन सर चाप चढ़ाए, सुंदर नयन दिखत हे, कमल के नेत्र के समान, वेग के समान कर्ण दिखत हे। भगवान के नेत्र लाल कमल के डंडी के समान लगय। भगवान राम साक्षात विराट रूप में जब बाली के सामने खड़े होइस दाई, बाली देखिस परमात्मा राम ला, बाली किहिन का, अउ पुनि पुनि चितई चरण चित दीन्हा, अउ सुफल जन्म माना प्रभु चिन्हा। बहुत बढ़िया बात लिखिस गोस्वामी जी महाराज। साक्षात विराट रूप के जब दर्शन करिस बाली हा, किहिन का, अउ पुनि पुनि चितई चरण चित दीन्हा। बाली हाथ ला जोड़िस, दुनों हाथ ला, अउ हाथ ला जोड़ के भगवान राम ला किहिन का, अउ सुफल जन्म माना प्रभु चिन्हा। बाली अधम अभिमानी आय, बाली काय आय? अहंकार के प्रतीक आय। बाली काय आय? क्रोध के प्रतीक आय। बाली तृष्णा के प्रतीक आय। लेकिन आज परमपिता परमात्मा राम ला साक्षात विराट रूप में जब देखिस दाई, बाली हाथ ला जोड़ के निवेदन करिन। बाली भगवान राम ला किहिस, महाराज, कोनो जनम के मोरे सफल पुण्य के प्राप्ति हे। अउ वास्तव बात हे, इहाँ जतिक झन बइठे हन ना, जतिक झन बइठे हन ना, ये कोनो जना कोनो जनम के सुकृति के फल ही हे। हाँ, ये सत्संग के प्राप्ति कब होथे दाई? जब पूर्ण जनम के कोनो फल के जब जीवन में उदय होय, तब जाके कहीं क्षण मात्र के सत्संग के प्राप्ति होथे। ये भगवत के सत्संग, भक्ति के सत्संग आदमी ला फोकट में मिलने वाला नहीं है। कहीं ना कहीं क्या अजी, कुछ कारण कुछ करनी और कुछ पुरवल की भाग है। और जम्बू ने ऐसा कहा, अरे क्या बताए काग, क्या बताए काग। ये सत्संग के प्रभाव फोकट नहीं मिले। कुछ कारण, कुछ तो तोर तपस्या के फल हे अउ कुछ वो पुरवल के भाग हे, तब जाके कहीं ये राम कथा में अदृश्य अउ दृश्य रूप में बइठे हस अउ राम कथा ला सुनत हस। राम कथा कहे सुने सो भव तरही, ये राम के पावन सुहावन कथा कहने वाला भी तरथे दाई अउ सुनने वाला भी तरथे। कहे सुने भी भव तरही अउ जा पर राम सहाय, जहाँ परमात्मा के कृपा बरसथे, उही राम कथा के अनुगामी होथे। अइसन परमात्मा ला जब बाली हे तेन विराट रूप साक्षात्कार देखिस, ओकर अंतःकरण कइसे लगिस होही, ओकर आत्मा कइसे लगिस होही। यात्रा करन एक छोटे से भजन ला आधार मानत प्रेम से बोलो राजा रामचंद्र की जय। सुन ले संगवारी, जिनगी हवय उधारी। सुन ले संगवारी, जिनगी हवय उधारी। चले जाबे ते गा, चले जाही फुलवारी। चले जाबे ते जी, चले जाही फुलवारी। तेहा गा ले, तेहा गा ले, मन लगा ले, मन लगा ले। तेहा गा ले, तेहा गा ले, मन लगा ले, मन लगा ले। सुन ले संगवारी, जिनगी हवय उधारी। सुन ले संगवारी, जिनगी हवय उधारी। चले जाबे ते रे, चले जाही फुलवारी। चले जाबे ते गा, चले जाही फुलवारी। तेहा गा ले, तेहा गा ले, मन लगा ले, मन लगा ले। तेहा गा ले, तेहा गा ले, मन लगा ले, मन लगा ले। नदिया खेले अउ देखाए। सन सन जीवन बीतत पगला हरि भजन नइ गाए, भैया हरि भजन नइ गाए। पल पल जीवन बीतत हावय हरि भजन नइ गाए, भैया हरि भजन नइ गाए। पाछू कब ते गावे, भैया ते पछतावे। पाछू कब ते गावे, भैया ते पछतावे। बहू बेटा के गा बड़े हस पाले, बहू बेटा के जी बड़े हस पाले। तें हा गा ले, तें हा गा ले, मन लगा ले, मन लगा ले। तें हा गा ले, तें हा गा ले, मन लगा ले, मन लगा ले। ये दुनिया मा आए के पहिली करे रहे गा वादा, पगला करे रहे गा वादा। ये दुनिया मा आए के पहिली करे रहे का वादा, भैया करे रहे का वादा। दुनिया मा जब जनम धरे ता बदले अपन इरादा, पगला बदले अपन इरादा। दुनिया मा जब जनम धरे ता बदले अपन इरादा, भैया बदले अपन इरादा। काबर ठगे ठगाए, हरि भजन नइ गाए। काबर ठगे ठगाए, हरि भजन नइ गाए। चोला माटी में गा, गड़ जही तोर खाल्हे, काया माटी के जी, गड़ जही तोर खाल्हे। तें हा गा ले, तें हा गा ले, मन लगा ले, मन लगा ले। तें हा गा ले, तें हा गा ले, मन लगा ले, मन लगा ले। तें हा गा ले, तें हा गा ले, मन लगा ले, मन लगा ले। तें हा गा ले, तें हा गा ले, मन लगा ले, मन लगा ले। तें हा गा ले, तें हा गा ले, मन लगा ले, मन लगा ले। तें हा गा ले, तें हा गा ले, मन लगा ले, मन लगा ले। लखन सिया रामचंद्र की जय। हमर उठे के बाद खसकना नहीं है, ठहरना है। हमर उठे के बाद खसकना नहीं है, ठहरना है। अब्बड़ कचरा होगे, सुबह कुन ओला बहारना है, हैं? अब हो पूरा निवेदन करन, भगवान राम संहत साक्षात्कार में एक धर्म के प्रतीक बाली के सामने में खड़े हे। बाली हे तेन अपन जीवन ला धन्य मनात हे, अपन पुरखा के कोनो पुण्य समझत हे कि आज मैं परमात्मा के दर्शन करेंव। लेकिन भगवान राम ला किहिन बाली हा, हे महाराज, मारे ठीक करे शरीर में बाण, हैं? एक बाण कोन का है? ये शरीर में पूरा बाण मार दे रहते, हैं, सहि ले रहतेंव, लेकिन एक गलती करे। का गलती करे? अउ धर्म हेतु अवतरेव गोसाई, अउ मारेव मोहि बाध के नाई। ये शरीर तोरे, ये शरीर भर बाण मार दे रहते, एको कनी नइ अखरतिस, लेकिन एके ठन बात के अफसोस हे। का मोला छुप के, हैं, चोर बरोबर मार देते, हैं? ये बड़ा गलती करे महाराज, मारे रहते सामने में आके, ये बाली के सीना अभी भी तोर बर खुला मैदान हे। मार दे रहते, तोर बाण ये बाली सहन कर ले रहतिस, तोर मरे भर के दुख बाली सहन कर रहतिस, लेकिन छुप के काबर मारे, इही बात के मोला दुख हे। भगवान राम बाली के बात ला सुन के किहिन का, बाली जब मरिस ना, बाली जब मरिस ना, किस भगवान ला छुप के मारे एक अलग, अउ दूसरा बात, मोला मार दे, आज मैं तोर बर बैरी हो गेंव, जे मोला बाण मार दे, अउ मोर सगे भाई सुग्रीव, जे तोला प्यारा हो गे, जेकर कारण ते मोला मार दे, अउ मैं तोर प्राण के आय, बाण से मोर अधर प्राण बचे हे, प्राण घात में पड़े हे। भगवान राम किहिस का, अनुज समेत भगनी सुत नारी, अउ सुनु सत कन्या ये ब्रह्मचारी। भगवान राम किहिस, बाली, तोला मारे के कारण एक हे, जे सबसे बड़ी बात, ए सुग्रीव के जो धर्म पत्नी तोर का लगथे, का लगथे किहिस? बहू ए, मतलब ते एकर का अस, जेठ हो, हैं? अउ एक बहू हा बेटी के समान होथे, हैं? एक बहू हा भाई के घरवाली, मतलब पुत्रवधू, जे बहू बेटी के समान होथे, ओला ते अपन अर्धांगिनी बरोबर दासी बना के रखे हस। ये अन्यथा हे, ये धर्म के विरुद्ध हे, ये धर्म के अत्याचार हे। एकरे कारण तोला मारना पड़िस मोला, एकरे बर मैं धर्म में प्रतीक अवतार ले हों। भगवान परमात्मा राम सुग्रीव ला अनेकों प्रकार के संवाद किन। सुग्रीव हे तेन भगवान राम के बाण ला पकड़े, ये धरती में परमात्मा राम ला देखे नहीं हरे। अब कहना तो बहुत कुछ रिहिस दाई, मर्यादा के मंच हे, आम के पाका सुहात हे, लिमुआ के पाका सुहात हे, मनखे ला मनखे के पाका नी सुहाय। ए मंच बर हमन पाक गेन भैया। दुनिया में कई प्रकार के पति हे, कोई करोड़पति हे, कोई उद्योगपति हे, कोई लखपति हे, ओना सबके एके गति हे। 5 मिनट के शेष टाइम हे, काबर की जल गे हमर पीला बत्ती हे। आवव, ये 5 मिनट के शेष में आप सबसे एक प्यारा सा भजन, तत्पश्चात ये मानस से सादर विदा। प्रेम से बोलो राजा रामचंद्र की। कोन कोन बस्तर गे हो? कोई नहीं गे हो, हमर संग चलो, हैं? जेन ला बस्तर जाना हे, हमर संग चलो। काबर? बस्तर जाए बर रुपया लागे न पैसा, फ्री में जाबो, हैं? बस्तर जाए बर हमर संग रुपया लागे न पैसा, कोन जनी अगले जनम में का बइला बनबे भैंसा, तेकरे सेती कथों मैं अभी चल बस्तर। किहिन का, जिहाँ माता कंकेश्वरी विराजमान हे, बारा भांवर में माता तेलिन सती विराजमान हे, दंतेवाड़ा में माँ दंतेश्वरी विराजमान हे। प्रेम से बोल बस्तरिन दाई जय। चिंगरी चुंदी उल्टा खोपा, फूल खोंची लोवासे। अमचो बस्तर ला काय करूं आय दादा, आय अमनचो छोट छोट चिंगरी चुंदी आसे, बुबा मनचो काय करूं आय, मांदरी धरूं आय, अटार बाटली टिंग टोड़ेंगली टिंग टोड़ेंग जाऊं रे। होनी लोक के भजन चो राम कथा के सांगे से, जित रो पीला जिला बैठूं आय, ताली बजाऊं आय, अउ ए सत्संग के लाभ उठाऊं आय। चिंगरी चुंदी उल्टा खोपा, अजी फूल खोंची लोवासे। चिंगरी चुंदी उल्टा खोपा, फूल खोंची लोवासे। बस्तर चो रूप सुंदर चांद मा लोवासे, बस्तर चो रूप सुंदर चांद मा लोवासे। चिंगरी चुंदी उल्टा खोपा फूल खोंची लोवासे, चिंगरी चुंदी उल्टा खोपा फूल खोंची लोवासे। बस्तर चो रूप सुंदर चांद मा लोवासे, बस्तर चो रूप सुंदर चांद मा लोवासे। चिंगरी चुंदी उल्टा खोपा फूल खोंची लोवासे, चिंगरी चुंदी उल्टा खोपा फूल खोंची लोवासे। बस्तर चो रूप सुंदर चांद मा लोवासे, बस्तर चो रूप सुंदर चांद मा लोवासे। तैं आए। आमचो बस्तर कितरो सुंदर, कितरो देवी देवता आय। आय मोचो दंतेश्वरी, सरन सरन लागों आय। आमचो बस्तर कितरो सुंदर, कितरो देवी देवता आय। आय मोचो दंतेश्वरी, सरन सरन लागों आय। चिंगरी चुंदी उल्टा खोपा, फूल फूल झुलो आय। चिंगरी चुंदी उल्टा खोपा, फूल फूल झुलो आय। बस्तर चो रूप सुंदर चांद महलो आय। बस्तर चो रूप सुंदर चांद महलो आय। रे रे रो यो, रे ला रे रे ला रे रे रो यो, रे ला रे रे ला। रे रे रो यो, रे ला रे रे ला रे रे रो यो, रे ला रे रे ला। यह बांगा बांगा करिया बांगा, यह बांगा बांगा करिया बांगा। राम मया सीता संग सांग हो, राम मया सीता संग सांग हो, चालियन चाल परो, राम मया सीता संग सांग। राम मया सीता संग सांग हो, राम मया सीता संग सांग हो, चालियन चाल परो, राम मया सीता संग सांग। जय श्री राम। जय हनुमान। लखन सिया रामचंद्र की जय। Hello, hello.